आज मैं हर आप मन बर लेके आए हौं हांडी चिकन बिरयानी के रेसिपी। त कोन कोन ला चिकन बिरयानी बहुत ज्यादा पसंद हे, मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहू संगवारी हो। त आज मैं हर आप मन ला एकदम रेस्टोरेंट अउ होटल स्टाइल में चिकन बिरयानी ला बना के दिखाहूँ। त एला देख के ही आप मन अंदाजा लगा सकत हव कि आज के हमर जो चिकन बिरयानी हे, ओहर कत्ता ज्यादा टेस्टी बन के तैयार होए हे। त कोन कोन संगवारी मन ला एला देख के खाए के मन करत हे, कमेंट बॉक्स में जरूर बताहू संगवारी हो। अउ आज के ये चिकन बिरयानी ला आप मन घर म बहुत ही आसान तरीका ले बनाए बर सीख सकत हो संगवारी हो। साथे म एहर बहुत ही झटपट बन के तैयार हो जाथे। अउ जब आप मन ये बिरयानी ला माटी के बर्तन में बनाहू ना, त एकर स्वाद जो हे अउ भी ज्यादा बढ़ जाथे। त आज आप मन मोर एक एक टिप्स ला जरूर फॉलो करहू संगवारी हो, अउ एकदम परफेक्ट तरीका से हांडी चिकन बिरयानी के मजा लेहू। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई में स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल में नवा हवो, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलो संगवारी हो। त आवो, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त चिकन बिरयानी बनाए बर सबले पहिली आप मन ला इसे प्याज ले लेना हे संगवारी हो। अउ ये हर बिरयानी के बहुत ही अहम हिस्सा हे, एकर बिना बिरयानी म बिल्कुल भी टेस्ट नहीं आए संगवारी हो। त इहाँ मैं हर चार ठो प्याज ला ऐसे छोटे-छोटे टुकड़ा में काट लेहे हौं। त एला अब हमन हल्का से फ्राई करबो। त ओकर बर पैन म डाल देबो ये 3 से 4 बड़े चम्मच के करीब तेल, अउ एला बढ़िया से गरम होए देबो। अउ जब तेल ह बढ़िया से गरम हो जाही, ओकर बाद हमन एमा कटाए वाला प्याज ला डाल के एला बढ़िया से भून लेबो। त प्याज ला आप मन ला एकदम करिया के होत ले भूनना हे, काबर कि एला आप मन जतना ज्यादा भूंजहू ना, आप मन के बिरयानी म ओतने ही अच्छा टेस्ट आही। त अगर आप मन ला बिरयानी या फिर नॉनवेज में अउ भी रेसिपी देखना होही, त मोर चैनल म बहुत सारा रेसिपी अपलोड हे संगवारी हो, आप मन जरूर जाके देखहू। त प्याज ला भूनत मोला 3 से 4 मिनट के समय लग चुके हे, अउ आप मन देख सकत हव, हमन के प्याज जो हे काफी अच्छा से सुनहरा कलर हो चुके हे। त एला हमन ला 1 से 2 मिनट बर अउ बढ़िया से भून लेना हे। अउ फाइनली हमन के प्याज जो हे काफी अच्छा से देख सकत हो, एमा कलर आ चुके हे। हमन ला प्याज ला बिल्कुल अइसने ही एकदम करिया के होत ले भूनना हे संगवारी हो। त अब हमन एला प्लेट म निकाल लेबो। अउ ये तेल ला आप मन ला बिल्कुल भी नइ फेंकना हे, एमा हमन चिकन ला भूनबो संगवारी हो। त अब हमन चलथन दूसरा स्टेप म। त अब हमन बिरयानी बर चिकन ला मैरिनेट करबो। त इहाँ आप मन देख सकत हव, ये आधा किलो के करीब मैं ह इहाँ चिकन लेहे हव। त बिरयानी बर आप मन ला चिकन के पीस मन ला हल्का सा बड़े साइज के रखना हे, तभे हर बढ़िया से बनथे। त एला आप मन ला बढ़िया से धो के साफ कर लेना हे। अउ अब हमन एमा डाल देबो 1 बड़े चम्मच के करीब अदरक लहसुन के पेस्ट। त इहाँ मैं हर अदरक लहसुन अउ मिर्ची ला बढ़िया से इसे फाइन पीस ले हव संगवारी हो। एकर ले एमा काफी अच्छा टेस्ट आथे। एकरे साथ में डाल देबो 1 बड़े चम्मच के करीब दही। त एहर हल्का सा खट्टा हे, एमा आप मन ला एकदम ज्यादा खट्टा वाला दही के इस्तेमाल नइ करना हे संगवारी हो, अउ कोशिश करहू दही ला थोड़े से गाढ़ा ही लेहे के। एकरे साथ में डाल देबो स्वाद अनुसार नमक, साथ में डाल देबो 1 चम्मच के करीब धनिया पाउडर, एकरे साथ में 1 चम्मच के करीब लाल मिर्च पाउडर। त तीखा ला आप मन अपन स्वाद के हिसाब से कम ज्यादा रख सकत हव। साथ में डाल देबो आधा छोटे चम्मच के करीब भुने हुए जीरा पाउडर। एकरे साथ में डाल देबो 1 चम्मच के करीब खड़ा मसाला पाउडर। त एला मैं हर घर म तैयार करे हव संगवारी हो। एकर रेसिपी आप मन ला अगर देखना होही, त मोर चैनल म आप मन जाके देख सकत हव। अउ अगर आप मन करा खड़ा मसाला पाउडर नइ होही, त आप मन एमा बिरयानी मसाला पाउडर के भी इस्तेमाल कर सकत हव। अउ साथ में अब हमन एमा डाल देबो, जो हमन प्याज ला भूंज के रखे रहेन, ओला। त अभी हमन ला एमा थोड़े से ही भूंजे वाला प्याज के इस्तेमाल करना हे संगवारी हो, बाकी के ला हमन बाद में इस्तेमाल करबो। एकरे साथ में डाल देबो थोड़े से पुदीना पत्ती। त बिरयानी में बहुत ज्यादा पुदीना पत्ती के इस्तेमाल किए जाथे, जेकर वजह से एमा काफी अच्छा फ्लेवर आथे संगवारी हो। एकरे साथ में डाल देबो 1 चम्मच के करीब हल्दी पाउडर, अउ साथ में आधा छोटे चम्मच के करीब काली मिर्च पाउडर डाल के एमन सब ला बढ़िया से मिला लेबो। त एला जब आप मन एक बार बनाए बर सीख जाहू ना संगवारी हो, त एहर बहुत ही झटपट बन के तैयार हो जाथे। त मसाला मन ला चिकन म बढ़िया से लगाए के बाद एला हमन ढक के कम से कम आधा से 1 घंटा बर फ्रिज म रख देबो, जेकर ले एहर बढ़िया से मैरिनेट हो जाए। अउ तब तक हमन चलथन आगे के प्रोसेस म। त अब हमन बिरयानी बर चावल पका लेथन। त इहाँ मैं हर देख सकत हो, एक बड़े कटोरी के करीब चावल लेहे हव। त एहर बासमती वाला चावल हे, जेकर ले बिरयानी हर काफी अच्छा बन के तैयार होथे। अगर आप मन करा बिरयानी वाला चावल नइ होही संगवारी हो, त आप मन एमा घर म जो नॉर्मल चावल खाए बर इस्तेमाल करथव ना, उहू ला ले सकत हव। पर ऐसे लंबा चावल लेहे ले बिरयानी जो है काफी अच्छा से खिले खिले बन के तैयार होथे। त एला हमन ला पानी ले बढ़िया से धो लेना हे संगवारी हो। अउ इहाँ मैं हर ये देखव, चावल ला पकाए बर पानी ला बढ़िया से गरम कर लेहे हव। अब हमन एमा धुले वाला चावल ला एमा डाल देबो। एकरे साथ में डाल देबो दू तेज पत्ता, साथ में दू से तीन लौंग, एकरे साथ में दू हरी इलायची, एक काली इलायची, साथ में जावित्री, अउ ये थोड़े से काली मिर्च, एकरे साथ में आधा नींबू के रस। त नींबू के रस डाले ले आप मन के चावल हर एक साथ चिपके नहीं संगवारी हो, बढ़िया खिले खिले बनही। अउ साथ में डाल देबो ये थोड़े से पुदीना के पत्ती, एकरे साथ में थोड़े से धनिया पत्ती डाल के एमन सब ला बढ़िया से मिला लेबो। त चावल म आप मन ला जत्ता मैं हर एमन ला डाले हो संगवारी हो, एमन सब चीज ला आप मन ला जरूर डालना हे। एकर ले एमन सब के फ्लेवर जो है चावल म बढ़िया से आ जाही। त फिर आप मन ला चिकन म अउ अलग से खड़ा मसाला डाले के भी जरूरत नइ पड़े संगवारी हो। त एला हमन ला हल्का सा पकाना हे। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, हमन के चावल जो हे हल्का से पक चुके हे। अब आप मन जब एला इसे हाथ ले दबाहू ना, त एहर बस हल्का से ही पके होना चाहिए संगवारी हो। त बिरयानी बर आप मन ला चावल ला बहुत ज्यादा नइ पकाना हे संगवारी हो, एला आप मन बस हल्का से ही पकाहू, काबर कि बाद म हमन एला अउ पकाबो। त अब हमन एला छन्नी में छान लेबो। अउ आप मन अभी से देख सकत हव, हमन के चावल जो है कत्ता खिले खिले बन के तैयार हो हे। एमा जब आप मन बिरयानी बनाहू ना, त आप मन ला खाए म भी बहुत मजा आही संगवारी हो। त चावल तो बन के तैयार हे। अब हमन चलथन नेक्स्ट प्रोसेस म। त जो हमन पैन म तेल बचाए रहेन, ओमा हमन थोड़े से अउ तेल डाल के ओला बढ़िया से गरम कर लेबो। अउ अब हमन एमा जो मैरिनेट करे रहेन चिकन ला, ओला एमा डाल के एला बढ़िया से चम्मच चला लेबो संगवारी हो। अउ आप मन देख सकत हव, हमर चिकन हर काफी अच्छा से मैरिनेट हो चुके हे। त एला हमन ला बढ़िया से भूनना हे। वैसे बहुत झन मन बिरयानी म कच्चा चिकन के ही इस्तेमाल करथे, पर जब आप मन एला हल्का से इसे पका के बिरयानी म डालहू ना, त एकर ले आप मन के बिरयानी हर काफी टेस्टी बन के तैयार होही। त एला आप मन ला ढक के बिल्कुल भी नइ भूनना हे संगवारी हो, काबर कि जब आप मन एला मैरिनेट करके रखहू ना, त चिकन हर आधा गल जाथे। त ओकरे बर एला आप मन इसे खुला में ही बढ़िया से भूंजहू। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, हमन के चिकन हर काफी अच्छा से पक चुके हे। त अब हमन एमा थोड़े से पानी डाल के एला कम से कम 1 से 2 मिनट बर ढक के बढ़िया से पके देबो। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हो संगवारी हो, हमन के चिकन हर काफी अच्छा से पक चुके हे। एमा आप मन ला हल्का हल्का से ग्रेवी रखना हे संगवारी हो, तभे बिरयानी हर काफी अच्छा से बनही। त अब हमन चलथन बिरयानी के लेयरिंग करे के प्रोसेस म। त आज हमन एला माटी के हांडी म बनाने वाला हन। त देख सकत हव, इहाँ मैं हर ये मीडियम साइज के माटी के हांडी लेहे हव। वैसे अगर आप मन करा माटी के बर्तन नइ होही, त आप मन एला नॉर्मल कढ़ाई में भी डाल सकत हव। त सबले पहली अब हमन एमा डाल देबो चिकन ला। त अभी आप मन ला बस थोड़े से ही चिकन ला नीचे म रखना हे। एकरे साथ में अब हमन एमा चावल के लेयर बिछाबो। त आप मन ला एक बार म बिल्कुल भी सब ला नइ डालना हे संगवारी हो, ऐसे थोड़े-थोड़े एमा लेयर बिछाए जाथे। त चावल के लेयर बिछाए के बाद अब हमन एमा ऊपर ले डाल देबो देसी घी। त जब आप मन बिरयानी ला खाहू ना, त देसी घी के एक अलग स्वाद आही। एकरे साथ में इहाँ मैं हर थोड़े से केसर ला इसे गरम दूध म डुबा के रखे रहें, त एकर ले एमा काफी अच्छा फ्लेवर आथे संगवारी हो। त अगर आप मन करा केसर नइ होही, त आप मन एमा हल्दी पानी के भी इस्तेमाल कर सकत हव। एकर ले आप मन के चावल म काफी अच्छा कलर आही। एकरे साथ में अब हमन एमा भूंजे वाला प्याज ला हल्का से डाल देबो। साथ में डाल देबो थोड़े से पुदीना पत्ती, अउ एकरे साथ में थोड़े से धनिया पत्ती, अउ एकरे साथ में ये थोड़े से केवड़ा एसेंस। त एकर ले बिरयानी में काफी अच्छा खुशबू आही संगवारी हो। अगर आप मन करा केवड़ा एसेंस नइ होही, त आप मन एकर जगह गुलाब जल के भी इस्तेमाल कर सकत हव। अउ अब हमन एमा फिर से एकर ऊपर चिकन के लेयर बिछाबो। त आज मैं ह तीन लेयर के बिरयानी बनात हव संगवारी हो। साथ म अब हमन एकर ऊपर फिर से चावल के लेयर बिछाबो संगवारी हो। त जे भी चीज मैं हर फर्स्ट बार म करे हो ना, उही ला आप मन ला फिर से दोहराना हे। त सब चीज ऐसे दूसरा लेयर म बिछाए के बाद अब हमन फिर से लास्ट म एकर ऊपर जत्ता भी चिकन बचे हे, ओला बढ़िया से एमा रख देबो। त देख सकत हव, सबके ऐसे बढ़िया से लेयर करे के बाद अब लास्ट म हमन एमा डाल देबो थोड़े से फूड कलर। त इहाँ मैं हर हरा अउ लाल कलर के इस्तेमाल करत हव, जेकर ले हमन के बिरयानी हर काफी अच्छा से एकदम रंग बिरंगा बन के तैयार होही, जैसे हमन होटल म खाथन ना, बिल्कुल वैसने ही। पर फूड कलर कम्प्लीटली ऑप्शनल हे संगवारी हो, आप मन एकर बिना भी एला बना सकत हव। त सब चीज ह बढ़िया से रखा चुके हे संगवारी हो। अब हमन एला ढक के कम से कम 5 से 10 मिनट बर एला एकदम कम आंच म बढ़िया से पके देबो। वैसे आप मन चाहव त ढक्कन के साइड म एमा आटा भी चिपका सकत हव, जेकर ले एकर हवा ह बाहर मत निकलय, वरना आप मन एला ऐसे तरीका से भी बना सकत हव संगवारी हो। बस आप मन ला गैस के आंच ला बिल्कुल भी नइ बढ़ाना हे, एला 5 से 10 मिनट बर एकदम कम आंच म पकाना हे। त बिरयानी ला पकत पूरा 10 मिनट हो चुके हे, अउ आप मन देख सकत हव, हमन के हांडी चिकन बिरयानी बन के तैयार हे। अब आप मन ला सबले जरूरी काम करना हे संगवारी हो, अउ वो हे, ऐसे आप मन कोई भी फ्लैट वाला पीस ले ले हो, अउ एला नीचे साइड ले ऐसे आप मन ला निकालना हे। त बिरयानी ला अइसने ही प्लेट म सर्व किए जाथे। एकर ले आप मन के बिरयानी जो हे, बढ़िया एकदम खिले खिले बन के तैयार होही। आप मन के चावल हर एक भी नइ टूटही संगवारी हो। त अब हमन बिरयानी ला प्लेट म सर्व कर लेथन। त एला देख के तो मोला अभी ले लालच आत हे, अउ एहर देखे म कतना सुंदर लगत हे ना संगवारी हो। त आज के जो बिरयानी हे, काफी टेस्टी बन के तैयार होए हे। अउ आज हमन ये बिरयानी ला खाने वाला हन मट्ठा वाला चटनी के साथ में। त देख सकत हव, एकर रेसिपी भी मोर चैनल म अपलोड हे संगवारी हो, आप मन जरूर जाके देखो। त जब आप मन ये दही वाला चटनी म बिरयानी ला खाहू ना, त एकर ले आप मन के बिरयानी के स्वाद हर अउ भी ज्यादा बढ़ जाथे। त ये बिरयानी ला देख के कोन कोन संगवारी मन ला खाए के मन करत हे, कमेंट बॉक्स में जरूर बताहू। अउ आज आप मन मोर एक एक टिप्स ला फॉलो करव अउ एकदम परफेक्ट तरीका से हांडी चिकन बिरयानी बना के तैयार करव। त आशा करत हूँ आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू। साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुँच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।